बोला बोला छठी मैया की लोग गइल देर बाप भइल बुझी तनी बेचैनी जी ए जी फल फल हरिया से दौरा सजैनी दिया बाबू पर जरौनी जी सब लोग गइल देर बाप भइल बुझी तनी बेचैनी जी भैया के उखिया थमाई ना भैया के उखिया थमाई ना देबरा दौरा उठाई ना छठ घाट पर पहुँचाई ना होके तैयार जल्दी आई ना होके तैयार जल्दी आई ना देबरा दौरा उठाई ना छठ घाट पर पहुँचाई ना राइटर पवन कहल जवन ध्यान से करी जी बनल पगड़िया निकल बहरिया मथे दौरा धरी जी